ପରିଷ୍କାର କରି ଘଷେ ନାଇଁ କେତେ ଛେପ ହେଇନି ବହୁତ ଛେପ ହେଲେ ଯାଇକି ପକେଇବୁ ଆଉ ଘଷେ ଘଷେ ଇ କରି ଘଷେ ଇ ଆଗ ଦାନ୍ତ ଏମିତି ଦାନ୍ତକୁ ଚିପିକି କରିକି ଘଷେ ଭଲ କି ଆଉ ଟିକେ ଘଷ ଛେପ ତ କାହିଁ ବାହାରିଲାନି ଛେପ କୋଉଠି ବାହାରିଲା କୋଉଠି ହାଁ ପକା ଆଗ ଛେପ ପକା ଛେପ ବାହାରୁନି ନା ଘଷେ ଭଲ କି ଘଷେ দেখি কুଳି করে ପାଟି ଦେଖା ଥୁ କରି ପକା ହଁ ଏଥର ଯିବ ଦେଖା ମୁଁ ତତେ ଛତିଆ କାଟିଦେବି ଦେଖା ଦେଖାଉଛୁ ଟିକେ ଲମ୍ବା ଯିବା ଆଗକୁ ବାହାର କର କେତେ ଗଗ ବାହାରୁଛି ଥୁ করে ଆଉ ଥରେ ଭଲ କି ପାଟି ପରିଷ୍କାର କରେ ଆଉ ଥରେ ଦେଖା ତାହେଲେ ମୁହଁ ଠିଆ ଗୋଡ଼ ଧୋଇଦେବା ହଉ ଚାଲ ମୁହଁ ପୋଛିବ ଚାଲ ପାଣି ପିଇ ସବୁତକ ପାଣି ପିଇ ଆଉ ପାଣି ପିଇ କ'ଣ ମିଛିକା ଖିଆଉଛି କ'ଣ ଖାଉଛୁ ଲୋ କୁରକୁରି ଖାଉଛୁ ଆଉ ଖାଇକି ପାଣି ପିଇ ଦିଅ ସବୁ ଆଉ ପାଣି ପିଇ ଦିଅ ଖଟ ଉପରେ ଢାଳି ଯିବ ଆଉ ଟିକେ ପାଣି ପିଇ ଆଉ 5 ମିନିଟ୍ ଗଲେ ଖାଇବୁ ନିଦ ହେଇଗଲା ପାଣି ପିଇଦେ ଆଉ ଟିକେ ପାଣି ପିଇଲନି ଆଉ ଟିକେ ସବୁ ପାଣି ପିଇଦିଅ ସେମିତି ନୁହଁ ଝିଅ ମୁହଁ ଟାଣି ହେଇଯିବ କ'ଣ ଖାଉଛୁ ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ଖାଉଛୁ ମୋତେ ଦେଉନୁ ସେ ଦେହ ଯାକ କ'ଣ ହେଲେ ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ଖାଇକି ଭଲ ଲାଗୁଛି କେମିତି ଲାଗୁଛି ଟେଷ୍ଟି ଆଉ ଖାଇବୁ ଆଉ ପିଠା ଆସିଲେ ମୁଁ ଖାଇବି ତତେ ଦିଆହେବନି तो mah
को एमती पाठे टी लगे दौचु तनु ए माँ केते बेले तू देलु पाटे खाली टे छुआई देला मत ना देइछि मो पेट पुरी गला आ खा खा मो दरकार नहीं एथर विकास मु खाइला तो दिया तो जमा देबेनि दे हाँ आ दिहबनी ठीक अच्छे तो खा देह भल नहीं कौन हो कौन हो मो मार मो झील काल ज्वर हो तार देह जमार भी भल ना मुह पूरा सुखी जाइए काली राति जोरे ज्वर मेडिसिन घर दे ज्वर छाड़ी जाऊँगी पुणी आस आखि गुड़ा केमती देखा देह भल लगुनि कौन लगुच कौन हो माँ खाऊ ना कि शो ना कि भल लगुनि शोबू निद लगुच टाटा कर दौड़ी टाटा कर दौड़ी टाटा कर दौड़ी टाटा कर दौन आ गोटे फ्रांकिस दे दौड़ी किसी दबुनि तार देह भल है घरे देखा मिलनी खाली बाहर बोल आ देह खराब हेले आ जमा कोल छाड़बनी के देखुना पूरा मुँह सुखी मुँह पूरा सुखी जाइए कल खाऊनी कि पीऊनी कि नहीं कल रात मो झील जो ज्वर आई ए जो 2-3 दिन है पाग एम दौर टे कंचा पानी पीदेला ना आ कंचा पानी पीबुनि तब बोतल रखी मुझे झील ये पीबू से जो आम माने बाल्टी जो थुआ हुए से पी देक आस हम पानी सीझे तो फोपाड़ी आ जमा कंचा पानी पीबुनि है जाऊँ खेलबू खेलबुनि जेसी दीदी डाकुची ताते जा जेसी दीदी डाकुची जेसी दीदी सहित खेलबू नानी घर को जीवुनि नानी घर को नानी डाकुची बाबा कहले जाके मेडिसिन आनदेवे जन बाबा डाकबू जा शोई पड़ू ताले